अरे दीदी, सुबह सुबह उठा देथे सही, सुतन घलो नहीं देवय। एती जा, ओती जा। थोड़ा जल्दी करबे मनीष, वो गैस वाले ऑफिस ह खुल गे होही। अरे करत तो हंव दीदी। हाँ, हाँ। मोरेच मरना हे, अरे कहाँ कहाँ लाग फंस गेंव सही। अरे आगे भांची तोर रिजल्ट? हाँ ममा, आगे। अरे तो दिखा ना भांची तोर रिजल्ट ला, कैसे नंबर लाए हस? ममा, 100 में से 90 नंबर मिले गणित में। तोला 100 में से 90 नंबर मिले हो? वाह, तहीं देख ले। एम गड़बड़ करेस ना भांची, तो 90 नंबर मिले ना, जीरो ते खुद लगायस ना। वाह, मैं तोला अइसने दिखथंव ममा, कतका पढ़े में अतका नंबर लाए बर। मैं तो पतियाबे नहीं करंव भांची, तोला ना 90 नंबर मिले होही, कुछ न कुछ एमा ना गड़बड़ करेस ते हा। अइसा कैसे मिल जही? का हो गे रे, अब्बड़ चिल्लावत हा? देख ना दई, गणित में 100 में 90 नंबर मिले तो ममा पतियावत नहीं हे। पढ़ाई लिखाई ले तो बने करस नहीं तो कहाँ ले पतियाही तोला? अरे एला 90 नंबर मिले दीदी, जीरो ले खुदे लिखे होही भांची हा। अउ अइसने होही, जीरो ला खुदे लिखे होही। तो? बड़ा होशियारी मारत हे जीरो नंबर ला लिख के। अरे जीरो नंबर ला नहीं लिखे, मैं 9 नंबर ला लिखे, जीरो नंबर मोला मिले हे। देखत हस दीदी, तोर बेटी के चाल ला, कैसना काम करत तेल ला। मैं तो पूरा उत्तर ला लिखे रहेंव ममा, नंबर नहीं दे तो मैं का करंव?